मीरपुर माथिलो में मुबैना तौर पुलिस हथां क़त्ल थियल ॻोठाणे जे क़त्ल ख़िलाफ़ वारसनि जो एहतजाज ऐं अलामती बुख हड़ताल। क़त्ल में मुलविस पुलिस एहलकारनि ख़िलाफ़ केस दाख़िल करण जो मुतालबो। मीरपुर माथिलो शहर जे भिटाई चौक ते खानपुर महर पुलिस हथां 10 ॾींहं अॻु मुबैना तौर क़त्ल थियल ॻोठाणे ग़ुलाम मुस्तफ़ा समेजो जे वारसनि अब्दुल सलाम समेजो, मोहम्मद सिद्दीक़, मोहम्मद रमज़ान समेजो ऐं ॿिनि एहतजाजी मुज़ाहिरो करण बाद अलामती बुख हड़ताल कई। इन मौक़े ते अलामती बुख हड़ताल ते वेठल वारसनि काविश डिजिटल मीडिया रिपोर्टिंग टीम सां ॻाल्हाईंदे चयो त ॻोठाणे ग़ुलाम मुस्तफ़ा समेजो खे 10 ॾींहं अॻु जहानपुर शरीफ़ मां सरहद पुलिस गिरफ़्तार करण बाद खानपुर महर पुलिस हवाले कयो। हुननि इल्ज़ाम हणंदे चयो त खानपुर महर पुलिस ॻोठाणे खे राति देर सां गोलियूं हणी क़त्ल करे छॾियो आहे। हुननि IG सिंध समेत ॿिनि वसवारनि खां मुतालबो कंदे चयो त मक़तूल ग़ुलाम मुस्तफ़ा समेजो जे क़त्ल में मुलविस पुलिस एहलकारनि ख़िलाफ़ केस दाख़िल करे मक़तूल जे वारसनि सां इंसाफ़ कयो वञे। ॿी सूरत में एहतजाज जो सिलसिलो जारी रखियो वेंदो। लतीफ़ लेगारी, काविश डिजिटल मीडिया रिपोर्टिंग टीम, मीरपुर माथेलो।